धरनी माता के गर्भ म प्रवेश कर लिस, अउ भगवान ला मित्र बनाइस, तब ओकर प्राण के रक्षा होय भई। सच्चा मित्र कोन हे? भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल सब कोलिहा मितान, हाँ, पिए के जुआन मितान, मितान कहीं होही तहन फटाफट शुरू हो जाथे, कहीं नहीं। अउ बेंदरा, बेंदरा अउ मंगर दोनों झन मितान बद्दन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरोवर के तीर में बड़े जान, हाँ, सरार रहय, तेकर तीर में रायजाम रहय गा, अउ रायजाम पाके रहय, तब बेंदरा रोज खाय ला आय ओमे, अउ खाय ला आय तब मंगर निकले उहाँ, अउ मंगर निकले तहन हला दे बेंदरा, हलाय तहन मंगर घलो खाय। अब दोनों मित्रता होगे। हाँ, रोज आय बेंदरा घलो खाय, अउ हलाय तहन मंगर घलो खाय, अब दोनों मित्रता होगे। अच्छा करथस मितान, मोला रायजाम खवाथस जी, अब्बड़ मीठ हे, है नी? त आ मोर पीठ में बइठ, तोला घुमाहूँ नंदिया ला, तरिया ला कहाय। बेंदरा ह चप ले कूदे अउ मंगर के पीठ में बइठ जाय। ओला रायजाम खवाय तेकर सेती, अउ मंगर ओला घुमाय। हाँ, उसने समय बीतत बीतत बहुत दिन होगे, है नी? हाँ, तब मंगरिन गर्भवती रहय, मंगरिन। हाँ, एक दिन ज्यादा गदगद ले रायजाम पइस नी, तहन मंगरिन बर धर के लेगिस ओ रायजाम ला। मंगर ह लेगिस, "ए दे वो खा," कथे, "काय रायजाम ए?" "कोन दे हे?" कथे, "हमर मितान दे हे।" अउ खाइस गा ओला, अउ खाइस मंगरिन कथे, "जोरदार हे दई, ये रायजाम ह अतका रोज खाथो तुमन वो?" कथे, "वाह, हमला त 8-15 दिन होगे खात हन ते ह। त रायजाम अतका मीठा हे, त तोर मितान के करेजा कतक मीठा होही?" देख, वो दुखही मंगरिन कहाथे। जब रायजाम अतका मीठा हे, त रोज खात हे, तेकर करेजा कतक मीठा होही? त एक काम करबे न महाराज, ओकर करेजा ल लानबे आज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, अउ गर्भवती रथे, तेकर इच्छा ल पूरा करे लागथे, नी फूल जाथे कथे। कहीं खाहूं कही त ओला खवई दे, नी तो अब फूल जाथे कथे। है नी? हाँ, मंगरिन फूल जाही कहिके मंगर आगे ददा, रायजाम में बेंदरा चघे हे, अउ हलई तहान, हाँ, खाइस गा मंगर ह। कथे, "आ मितान बइठ," किहिस, त बइठिस हे, टकरा रहय बिचारा बेंदरा। गरगर, गरगर ओला घुमात हे, अच्छा बीच में गिस तहन बोरे ल धरिस गा। बेंदरा कथे, "कइसे करथस मितान?" अइसे कथे, "नहीं मितान, मैं तोला झूठ नहीं बोलों भाई, मैं सही सही बतात हूँ।" कइसे? हाँ, काली ते रायजाम दे रहे ना? कथे, "हव।" काकर बर? कथे, "ओला तोर मितानिन ला देंव, ओ गर्भवती हे जी।" कथे, "वाह, अच्छा बात हे भाई, छट्ठी वट्ठी में जाबो जी," कहाथे। बेंदरा ह कथे, "छट्ठी वट्ठी में जाय नी लागे।" कइसे? "मैं तो तोला अभी लेगहूँ।" कइसे? तोर मितानिन इच्छा करे हे। कइसे? ये रायजाम खाथे त अतक मीठा हे, अउ तोर मितान के करेजा कतक मीठा होही कहिके, तोर करेजा ल मोला मंगा हे, तेकरे सेती तोला बोरहूँ किहिस नी। बेंदरा बड़ा चतुर रथे। बेंदरा कहे लगे, "अरे राम राम, ओला पहिली नी कते मितान, मैं त करेजा रायजाम में टांग देहूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पहिली कते त रायजाम में वो करेजा टंगा हे, तेला धर के आतेंव मैं। तहू अजीब बतास नहीं, ओला पहिली बताते नहीं। मंगर कथे, "त करेजा उकर हे जी?" कथे, "हव। राख दे हंव भइया उहाँ। अब वो है नी, अउ मीठा चीज हे, चांटी माटी झूम जाही कहिके टांग दे हन हम हूँ।" त रुक मैं, कथे, "हव, अउ जाय लागी?" कथे, "अब चल भई, अब मितानिन इच्छा करे, अउ करेजा नी खाही फूल जाही।" कथे, "ओकरेच बर मितान तोर करेजा ल मंगा हे ते।" ले ठीक हे, चल ओकर ले की। हाँ, गरगर गरगर मंगर बने धरही कहात रहिस होही, है नी? पाँच ले कुदिस गा, चघ गे, दोकहा, तोला मैं रायजाम खवाहूँ, तें करेजा ल खाबे रे, अजरहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, त आजकल के मितान बदथे ते मन उसने, खाय के मितवा, अउ संकट पड़ गे नहीं, ते तोला मरत ले मरवा दिही वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मित्र हो तो काकर असन? सुदामा अउ कृष्ण सही, सुग्रीव अउ राम सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुख अउ सुख में साथ दे दिस, उही सच्चा मित्र हे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। निभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के मित्र मन कइसे रहय? गरीब अउ अमीर में मित्रता होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अब के मित्रता ह, गरीब के गरीब मितान, अउ बड़े आदमी के बड़े मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे हे, अउ पहिली गरीबी अउ अमीरी मितान होय जी। हाँ, तोला कहीं संकट परही त मैं खड़े हों मितान। हाँ, तोला दुख परही त मैं खड़े हों। देख, एक दूसरे में समर्पण, उही सच्चा मित्र हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल के मितान मंगर असन हे ददा, तोर करेजा ल खाहूं त जी जुड़ाही के। हाँ, भट्ठी में संघर गे तहन मितान बन गे। त उसने दे न यार 50 रुपया खंगे हे कही, ले न धर ले, तोर बर खुल्ला हे कि तहन चल मितान बदबोन कहाथे, रोज दिही कही के। हाँ, नहीं। 50-50 देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो मित्रता हो तो, हाँ, मन में, हाँ, भगवान के प्रति मित्र बना ले, हर चीज के रिश्ता ल उही निभाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के सब जतका नाता हे ते सब छोड़ दिही, लेकिन भगवान से नाता जोड़बे नी, त जे नाता से प्रेम करबे उही बन के आ जही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, ये मिट्ठू आराधना करे लगे, मालिक मोर प्राण ल बचा ले किहिस त भगवान अरनी माता के शरीर ल दे दिस ओला। प्रवेश कर लिस, पिनाक तिलछुल खड़े हे, अरनी ह मंत्र पूरा होइस तब बट ले देखिस गा, देखिस ते पिनाक तिलछुल, हर हर महादेव। कइसे आगमन होय, का बतावं दाई, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। तोर पेट में मिट्ठू खुसरे हे वो कथे। अरे टार दई, हमर पेट में खुसरही त हम नी जानबो। कथे खुसरे हे, भगवान कसम दई खुसरे हे। अब खुसरे हे त निकलही। हमर पेट में कहाँ के मिट्ठू खुसरही कहाथे वो। अरे भगवान के लीला ल कोन जान सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला जनवा दिही ते जानही। हाँ, भगवान दया करही, ते समझ सकथे ओकर लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी मैया चले लग गे त पीछू पीछू, हाँ, पिनाक तिलछुल जात हे, त ते कैलाश नी जास गा, कथे नी जावं वो, शिव जी आर्डर करे हे, मर्डर करहूं तभे जाहूं किहिस वो। वो मिट्ठू के मर्डर करे बर भेजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे कि तब व्यास नारायण महाराज बइठे हे माला धर के, अइसने ये राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। कइसे? हव, ये घोरे वाला माला नी होय, ये सिरकट्टी वाला महाराज के जपे हुए माला हे। अब एकरे पुण्य प्रताप से आज जगह जगह जात हन। कइसे? हव, अउ धर रथे ओमन अइसे घोरे वाला हे, ये ओकर जपे वाला हे। मैं झोला धर के घूमन पहिली गुरु जी संग, अउ जांव तब सब झन माला जपे, तब मैं गर्मी दिन में जांव, छुट्टी होय तहन पढ़त रहन त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब झोला धर के जान, हे नी, अउ जान तब सब झन माला जपे, तब हऊ माला शौक लागे गा, तब माला जपथे गा सब झन, अइसे कहे के, त जान तहू ले लेबे जी, ओमन तो बनाथे साधु मन, नहीं हे हमर कर पइसा कौड़ी, कहाँ के लेबो, ये ले धर। वो जपत रहे ततकी जुवान दे दिस ये माला ला। एकरे पुण्य प्रताप हे आज जगह जगह, हाँ, बोले ल नी सकत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकर जपे वाला माला, हाँ, भगवान के कृपा होइस, हे नी? हाँ, व्यास नारायण माला जाप करत हे, अरनी माता आगे, आगे अउ प्रणाम करिस पति ल गा, पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे। रामायण में लिख दे, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। इतिल देखना, अंतिल देखथस, उलकोचक तो। अंतिल नी देखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। अउ नी लगराय रात भर गा, ले भई आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे, त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अपने दमोर डारही पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो खाय पिये के बेरा निकल गे नहीं, त वहाँ गली में निकल जाथे, मुड़ाल गे, देखत रबो। हमार धमार अब या खाय के जुवान घुमात रथे कही। अउ गली में चिल्लाबे ते एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे, उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे। अउ साखी गवे होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो, कथे, जान ओकरे घर बोजबे। खाय पिये के बेरा ल नी जानस, अरे हेर ना वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही, ते अउ सूझ जाथे। खाय ल नी देस या? कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी, सुत गे हे ते। बोला, खाय च ल नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दे। हाँ, एक दिन देबे त हम तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। हाँ, जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी, उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? मंद मउहा ल पी के लार मां ल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला किहिस दई, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा। बने पति, देवता पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अरनी माता पांव परिस हे, व्यास नारायण देखिस आंख उघार के ना, त पिनाक त्रिशूल खड़े हे। पिनाक त्रिशूल ल कथे, "अरे हर हर महादेव, आज इहां आगमन कइसे होय, का बतांव महाराज?" माता जी के गर्भ म एक मिट्ठू प्रवेश हो गे हे, अउ उही ल मारे बर शिव जी आर्डर दे हे मोला। हाँ, वो कथे, "टार दई, हम नी जानन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शरणागति हो गे त निकलबे करही, अउ जे दिन निकलही ते दिन कर डारबे भई। अभी आहे तब विश्राम कर। कथे, "नहीं, ये पिंजरा के 10 दरवाजा, कति ल निकलही ते का ठिकाना हे, हमला पहरा दे ल लागही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, समय बीते लग गे, एक महीना समय बीत गे, पिनाक त्रिशूल खड़े हे, पहरा देत हे ददा। इमन सुतत हे तभो खड़े हे, जागत हे तभो खड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना समय बीतिस नहीं, तब मिट्ठू तन ल त्याग दिस। हाँ, अब वो का बनत हे, गर्भ में मनुष्य योनि बने लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, है नी? मनुष्य योनि धारण करे लग गे मिट्ठू तन में। त गा, ये बात। अरे अरनी मैया, अरनी मैया गर्भवती होगे, गर्भवती होगे। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। ओ आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मिट्ठू तन ल त्याग दिस, अब मइनसे योनि धारण करत हे। हाँ, गर्भ बढ़े लग गे, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5, 6, 7, अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे अरनी महतारी। दो समय भगवान वरदान हे माता मन ल। एक समय शादी होही ते समय, गरीब घर के लड़की लड़का हो अउ शादी होथे त ओकर सुंदरता के पार नी पात जी। भगवान वरदान दे हे ओ दिन, अढ़ाई दिन बर रानी राजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा वरदान, गर्भवती होथे माता मन ते समय अति सुंदरी दिखथे, है ना? अउ पहिली के माता मन अब्बड़ अनुभवी, हाँ, देखे अउ बता दे, देखबे रे, ये जेठ पुन्नी ल मानही अउ वही कहा दे, है नी? भीमसनी एकादशी ल मानही अउ वही नावा मइनसे अउ वही जाय भई। आजकल सोनोग्राफी करवात हन, वहाँ डॉक्टर ह डेट देथे, ते फेल हो जात हे। अउ पहिली के डोकरी मन देख के बता दे, हाँ? टूरी होही धुन टूरा तेला जान डारे। आन पारा के बहू, दूसरा के बहू ए, अउ वहाँ निंदैया कोड़ैया मन ल फिकर परे रहा। वो निंदे ल जाय ते, "अई फलाना घर के बहू हावे या, टूरी होही धुन टूरा तेला देखो ना," कही। त डोकरी दई मन परसा बांधा ल फोरे। अई नी, परसा बांधा ल फोर दे, अउ में करिया कीरा निकलतिस त टूरा आतिस, पंर्री कीरा निकलतिस ते टूरी आतिस। नानमुन वैज्ञानिक हे। कइसे? पहिली डोकरी मन, अब के बेटी बहू मन तो वो बांधा च ल नी जाने, काला प्रयोग करही मन। कइसे? पहिली के मन उसने करे भई, हम देखे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ठन अउ लक्षण, कई झन देख के बता दे, बांधा वांधा ल फोरे के जरूरत नहीं। पूछन, "कइसे, कइसे जानथो तुमन?" कही, "बेटा, हे नी, डोकरी दई मन कर रबे त अब्बड़ अकन गुन मिलथे। हव, सियान सियान का तीर तीर में ओधे रह। अइसे अइसे गोठियाही नी तो जीवन में काम आही तोर।" कइसे आज हमर काम आथे नी, सुने हन त। पहिली डोकरी मन कहानी कहाँ हे, नींदे कोड़े जान दिहा। थरहा बगरात रहन, पाछू पाछू म खड़े रहन। हे नी, कथा बोलत रहय, चार चार आना दे, त अतका कन पइसा हो जाय ओकर कर। कहानी बोले ये कर। अब तो खाली 40 उकली मर गे आदमी। पहिली नींदे कोड़े ल जाय, धान लुए ल जाय, थरहा मारे त कथा चले। हाँ, हरिचंद के, गोपीचंद के, डोकरी डोकरी मन सब कथा बोले। कइसे? हाँ? अउ अब के मन 40 उकली म बूड़ गे। अई उनकर घर के बहू कइसे? नहीं हे, कहाँ समझ? अब्बड़ वह छोकरा ल भरमथे कथे। कइसे? दूसरा 40 उकली म मर गे गा। अरे तोर ला देख, दूसरा बर कार मरत हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली के मन कथा कहानी कहय नी त मन, माइंड साफ रहय, कतको काम करे थकावट नी लागे, भगवान के नाम चलत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।